संगी हो, एक मजा के बात बताना चाहत हूँ आप मन ला, अगर यहाँ कुछ भी सामान लेहव हमर कस गरीब आदमी ला, तो आप मन ला डोलिया बेचे ल पड़ जाही। वो गाना नहीं सुने, मोर डोलिया बेचा गे वो, तो रिसनू पाउडर। भाई मन मॉल ला आज तक देखे नहीं होहय, तो आज मोर उद्देश्य है आप मन ला पूरा मॉल ला दिखाहूँ और घुमाहूँ, है ना। पूरा बहुत बड़े मार्केट है। देखो, हमन अभी तीसरा मंजिल में हन और कुछ दूर में लगे है सराय, छत्तीसगढ़ी आनंद मानिकपुरी के ना है ना अपन पूरा। संगी हो, एक मजा के बात बताना चाहत हूँ आप मन ला, अगर यहाँ कुछ भी सामान लेहव हमर कस गरीब आदमी ला, तो आप मन ला डोलिया बेचे ल पड़ जाही। वो गाना नहीं सुने, मोर डोलिया बेचा गे वो, तो रिसनू पाउडर चक्कर में ना, अगर एक ठो स्नू पाउडर भी लेहा, तो सीधा 200-250 से स्टार्ट होथे, है ना। तो यहाँ इतना महंगा मिलथे, है कि हर सामान मिल जाए, लेकिन इतना महंगा मिलही, इतना महंगा मिलही, लेकिन आप मन ला ना, मैं कहत हूँ, एक नॉर्मल आदमी ला लेना यहाँ बहुत बड़े बात है। तो सिर्फ हमर कस गरीब आदमी मन यहाँ फोटो खिंचवाय ला, जइसने वीडियो बनाय ला आथन, है कि नहीं? अउ बस यार, देख लेथन आँखी के शौक। चला तो आपो मन ला देखाथन, आनंद लेहव वीडियो के, पूरा देखो। बहुत मोर मयारू संगवारी हो, ये हरे 36 मॉल बिलासपुर। जी हाँ संगी हो, यहाँ एक सूजी से लेकर मोटर गाड़ी, कार, सब सामान एक के जगह म मिल जाथे। संगवारी हो, बताना चाहत हूँ, जब एकर भीतरी में खुसरबे ना, त गऊ अइसे लगथे कि कोनो देश विदेश में आ गे हवं। ये हरे मोर भाई, जिकर साथ में मैं आए हूँ, ई मन एती बर छुछुआवत हे, घूमत हे। संगी हो, सही बताहूँ कि अतका अच्छा लगथे अउ अतना साफ सुथरा रहिथे एहा कि एक ठो तोला पैड़ा के काड़ी घलो दिखाई ला नइ देवय। जी हाँ संगवारी हो, बहुत ही चकाचक, हमेशा चमकत रहिथे। जब एकर भीतरी में घुसरबे त अनेक प्रकार के दुकान, अनेक प्रकार के चीज तोला देखे ला मिलही। संगवारी हो, शहर के सीढ़िया ह रेंगे नइ पड़य, ऑटोमेटिक चलथे, जेन ला आप मन पिक्चर म देखे हो। आज आप मन ला दिखाए के खातिर एमा चढ़े हवं। त संगवारी हो, चढ़त रहेंव त एक बहुत बड़े अलहन होगे रहिस हवय। वीडियो बनाए के चक्कर म अउ आप मन ला दिखाए के चक्कर म मैं बाँच के बोजा गे रहेंव, गिर गे रहेंव। ध्यान से देखव तो आप मन ला दिखाई देहव, ये ते बाँच के। चला संगवारी हो, कुछ सस्ता देखथन, खाए पिए बर मिल जाए त, है ना। कुछ देख के आवत हूँ मन। यहाँ 80 रुपया, 100-150 रुपया ले कम कुछ चीज़ नहीं मिले। देखत हन कुछ खाए चीज़ ला मिल जाए त, है कि नहीं। जावा कुछ देख के आवा। यहाँ कुछ भी खाए बर अगर जाबे भी तो तोला 100 से 150 रुपया मिलही। वो असकट आगेन घूम घूम के, कतेक ला घूमबो यार, है ना। भूखो लगे लगी, चल यहाँ तो खाए के हमारा औकात नहीं है, तो जावत हन अब घर जाबो। रोडे उडे में देखो यार, कुछ सस्ता मस्ता मिल जाए, मुर्रा मिक्सचर त, है ना, उहें खा काम चलाबो। ये दे लिफ्ट आ गए, अब यहाँ से लेवा तो लिफ्ट के अंदर में आ गए हन, और लिफ्ट से अब नीचे जाबो सीधा भुइयां में, मतलब पताल लोक ला, पताल लोक ले सीधे फिर अपन। लेवा संगवारी हो, ये रहिसे 36 मॉल बिलासपुर के, अउ ये रहिसे पोस्टर बड़े बड़े पिक्चर के, यही करा लगथे संगवारी हो। संगी हो, बहुत देरी हो गया यार, त हमू मन जावत हन। आपो मन अपन ख्याल रखव, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखव। हमर छत्तीसगढ़ी बोली भाषा ला बगरात।